यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। कौनो समाज के संस्कार के पहचान ओकर लोक भाषा और लोक गायकी से ही होखेला। इ लोक गायकी में संस्कार और सरोकार भरे वाला साधक अपन पूरा जिंदगी के अपने कला में ही समर्पित कर देवेला। भोजपुरी भाषा के लोक गायकी में संस्कार और सरोकार कायम करे खातिर वर्तमान समय में जौन गायक अपन बड़ा भूमिका निभौले बा उनमें से एगो नाम बा गायत्री ठाकुर। हाँ, अपन गायन कर्म के चलते ही लोग उनका के व्यास के उपाधि दे दिहलन और आज प्रस्तुत बा उनके जिंदगी और गायकी के सफर के एक झलक। गंगा जी के पानी के ऐसन प्रताप है कि तरियाणी में एक से एक महामानव पैदा भइले। यही बक्सर जिला के सिद्धाश्रम के माटी में बाबा विश्वामित्र पैदा भइले, जेकरा के यहाँ जगत के करतार पढ़े अइले। और यही जिला में एगो दूसर विभूति पैदा भइले जे भोजपुरी के इतिहास भूगोल दोनों बदल देलस। स्वर्गीय गायत्री ठाकुर जी के परिचय दिहल सूरज के सामने दिया देखौला के बराबर बा। गायत्री ठाकुर जी के जन्म 7 नवंबर 1950 में बिहार के बक्सर जिला के दूभा गायत्री ठाकुर के गायन कला विरासत में मिलल रहे। हम दो आदमी के जानत बानी जेकर बचपन कष्ट में बीतल, लेकिन अपना मेहनत के बल पे श्रीताज बन के दिखौलन गोस्वामी तुलसीदास और स्वर्गीय गायत्री ठाकुर। असली दियरा में जन्मल गायत्री ठाकुर मात्र 4 महीना के अवस्था में ही माई मनबसिया के खो दिहले। सातों कांड रामायण मुखरी याद रखे वाला बाबूराम सिंहासन ठाकुर, बड़का भैया चिरंजीवी ठाकुर और घर के आंगन के लोग के देख रेख में भोजपुरी सम्राट के लालन पालन भइल। तुलसीदास के प्रसंग में गायत्री ठाकुर कहेले कि दुनिया के सबसे बड़ा अभागा रौरा आगे खड़ा बा, तब मानी जा कि आपन आत्मा परिचय दे रहल बारे। शिक्षा दीक्षा गौनई गायत्री ठाकुर के जन्म भूति में पियावल गए रहे। बाबा लक्ष्मण ठाकुर 1 नंबर के कलाकार रहनी है, तब बाबूराम सिंह
कि तला बांस के जरी बांस न जामी तो रेर जामी। डाक खाना राजापुर ओइजे ले प्राथमिक शिक्षा दीक्षा प्राप्त कैले, लेकिन गायत्री ठाकुर चौथे कक्षा से ही ब्यास रहनी है। अर्जुनपुर से 1965 में हाई स्कूल के मैट्रिक परीक्षा पास कैले। कुदरमेठ बजावत सतीश चंद पीजी कॉलेज बलिया से गायत्री ठाकुर ग्रेजुएट हो गईले। 1966 में जब गायत्री ठाकुर इंटर में पढ़त रहनी है तो ओ घड़ी के श्रीताज गायक बचन मिश्र के संगे दुगोला गईले रहनी। 1969 में कोलकाता जाके अस्थायी तौर पे रहे लगले और सनातन धर्म स्कूल में कुछ दिन मास्टरी कैले। एकरा बाद हिंद मोटर में नौकरी लागल, लेकिन पीतल के झाल पीटे वाला के लोहा पिटाए वाला कारखाना में का काम। ओ घड़ी जब हिंद मोटर में लोग नौकरी खातिर तरसत रहे तब गायत्री ठाकुर नौकरी के लात मरनी। वैवाहिक जीवन मात्र 12 साल के उम्र में ही गायत्री ठाकुर के ब्याह सरस्वती के साथ भइल। एजे से उनकर जिंदगी में एगो नया मोड़ आयल और उनकर कंधा पर पारिवारिक जिम्मेदारी बढ़ गई। एकरा बावजूद भी उनकरा अंदर गायकी के लेके रुझान में कोनो कमी न आई, बल्कि उनकर ख्याति आसपास के इलाका में तेजी से फैले लागल। लेकिन कुछ ही वर्ष बीतला के बाद वक्त एगो दुखद मोड़ पे आके रुकल, जहां सरस्वती के गायत्री से अलग होके के पड़ल। सरस्वती के देहांत हो गई। वो अपना पीछे एगो बेटी और एगो बेटा के जिम्मेदारी गायत्री के कंधा पे छोड़ के चल गई। गायत्री के कलेजा में बहुते भारी चोट लागल। आर बाट जुग जुग से पिया सलई नया नवा हो, दर्शनवा के लगनवा मनवा। पत्नी के वियोग में गायत्री कई बार जल समाधि लेवे के भी कोशिश कैले, लेकिन घर परिवार और समाज के नजर उनका पे हमेशा बनल रहला के कारण उनका के बचा लिहल गई। अब गायकी के लेके उनका मन में एक बार फिर से जुनून पैदा भइल, लेकिन अब उनका गायकी में वियोग और दर्द साक्षात दिखाई देने लगा। केहू से कुछ नहीं कहबी, गायत्री बिन मरबी ठेठुरी नहीं ओढ़बी रजाई हो। उनकर गायकी के दर्द लोगन के सीना में उतरत गईल और लोग उनकर दीवाना बनत गईल, लेकिन जिंदगी के अकेलापन उनकरा मन पे लगातार हरियर जख्म की तरह बनल रह गई। आखिरकार घर परिवार और समाज के दबाव में गायत्री एक बार फिर ब्याह करे के निर्णय ले ले। और 1986 में इनकर ब्याह श्रीमती ज्ञानती देवी जी के साथ भइल। एक बार फिर पारिवारिक जिम्मेदारी के निर्वाह करत वो अपन गायन से संस्कार और सामाजिक मूल्य के लगातार वकालत करे लगले और दूसरको ब्याह से एगो लइका और एगो लइकी जन्म ले। गायकी और रियाज के धुन में डूब के दिन और रात के होश गवा देने वाला गायत्री के कई बार घर परिवार के लोगन के ताना भी सुने के मिले, लेकिन गायत्री ये सब बातन के अनसुना कर देत रहनी है, न तो मजाक करके भुलवा देत रहनी है। गवनई में पदार्पण सब पुरनकी परंपरा के धावत ढिमलावत गायत्री ठाकुर नारदी गवनई में सुनामी के लेखा आइले। गवनई तक चौथे कक्षा से ही शुरू हो गई रहे, पर कलकत्ता जाके गायत्री के असली रूप लौकल।
ब्यास तो बहुते रहले ओ घरी, जैसे नथुनी दुबे, बच्चन मिश्र, बेचू मियाँ, जगदीश सिंह, वीरेंद्र सिंह धुरान, बलराम पांडे। लेकिन गायत्री ठाकुर उन्हीं के बीच में सूरज के लेखा चमकले। पहले हिंदी और भोजपुरी मिला के लोग गावत रहले, लेकिन पूरा गौनई के नया रूप देवे वाला गायत्री ठाकुर हवन। भोजपुरी में अलंकार का होला, गायत्री ठाकुर बतौले। नाम धुरान हो गई तीरी के सार के, नाम धुरान हो गई तीरी के सार के, गारी दी हल ना हो काम कलकार के। सुरपुर हिले, नरपुर हिले, अमरपुर हिले, लाहो की नाची नाच गाव जब गनवाता। आरे टोवाला परती साला, आरे छिउकिया के साटी राम, अरे चढ़ली जमनिया रे मुअना, अरे कैले बाट माटी। गाना नया, गाना के शैली नया, ताल नया, सुर नया, गायत्री ठाकुर के पैदा कैल हो। नया भोजपुरी के गौनई जैसे चलत रहलन वैसे के व्यास लोग चले लागल, जैसे बोलत रहले वैसे के व्यास लोग बोले लागल। गौनई के माने गायत्री हो गई और गायत्री के माने गवनई हो गई। जनता एगो झलक देखे खातिर पगलाए लागल। गवनई में गायत्री जी कहेनी, ना गाला बा ना काला बा, फिर जाने कौना बात के हाला बा। मोटकी गवनई पे 55 वर्ष तक गायत्री ठाकुर के अधिकार रहल बा। अगर भोजपुरी में केहू गायत्री ठाकुर के तुलना करे वाला रहल तो ऊ रहनी है भिखारी ठाकुर। एकरा अलावा इनका प्रसंग में केहू नहीं खे। ई लोग जैसे वीर रस, करुण रस, श्रृंगार रस गा दिए, वैसन गायकी अब दुर्लभ बा। गायत्री ठाकुर कहेनी कि जितना चाउर में ढेला बा उतने गायत्री के चेला बा। केहू संगे रह के सीखल, केहू सुन के सीखल, कितना लोग एकलव्य लेखा गायत्री के मूर्ति मन में रख के सीखले। सम्मान भोजपुरी भाषा के इ मजबूत स्तंभ कलाकार के वर्ष 1986 में अपन देश के पूर्व राष्ट्रपति ज्ञानी जैल सिंह द्वारा रामायण सम्राट के नाम से सम्मानित कइल गयल रहे। भूमिहार ब्राह्मण परिवार में जन्मल इ महान गायक के ब्रह्म ऋषि समाज के तरफ से अनेकों बार सम्मानित भी कइल गयल बा। बंगाल के राज्यपाल द्वारा भोजपुरी शिरोमणि से भी नवाजल गयल रहे। ओकरा बाद भोजपुरी रत्न और भोजपुरी चक्रवर्ती से सम्मानित कइल गयल रहे। अक्सर देखल गइल बा कि कुछ संत महात्मा भी अपना प्रवचन में गायत्री ठाकुर जी के भजन गावत नजर आई न जा, जेकरा में प्रेम भूषण जी महाराज खूब बढ़िया अंदाज में गायत्री जी के लिखल एगो भजन गइले बानी, जौना के एगो झलक आपके सामने पेश कइल जात बा। करुणा निधान रुआ जगत के दाता, मति के फेर देनी, मति के फेर देनी, विपत्ति के तेर देनी, विपत्ति के तेर देनी। श्री भगवान ठाकुर जी गावेले दास गयत्री, गावेले दास गयत्री, खींच के 3 गो चिचरी, खींच के 3 गो चिचरी, गावेले दास गयत्री,
उनकर रामायण प्रसंग में केवट प्रसंग, सीताराम विवाह, धनुष यज्ञ, रावण वध, सुग्रीव का राज्याभिषेक, लक्ष्मण परशुराम संवाद आदि अनपढ़ श्रोता भी याद कर लेवेले। लगभग 55 वर्ष तक गायन के क्षेत्र में रहलन। गायत्री ठाकुर सदैव सामाजिक मर्यादा के बड़ा महत्व दिहलन। धन के लालच या लोकेशड़ा के चेष्टा उनकरा मन में कभी ना रहल। आज के हालत पर गायत्री ठाकुर खेत जतावेलन आ कहेलन कि भोजपुरी गीत में और देश की राजनीति में भारी गिरावट आ गई बा। खाई कैलस हो कोइलिया के खूब रजनी के कैलो हो करे जबा में हूँ रजनी। जौना का लयदारी लोग कहता लयदारी ना हा गारी ह। दो चीज में गिरावट आइल बा मुखिया जी, भोजपुरी गीत में या राजनीति में। राजनीति में ऐसा कोनो कुकर्म नहीं खे जो नेता लोग नहीं खे कह दिले, आ भोजपुरी गीत में ऐसा कोनो बाउर शब्द नहीं खे जो गायक लोग ना प्रयोग कर दिले। एक घड़ी के भोजपुरी गीत बा जो परिवार के साथ बैठ के सुन ना सके, बस में चलल मुश्किल हो गई बा। के ध्यान जाते नहीं खे देश के कर्णधार। जब तक जौना भाषा में बढ़िया रचना ना हुई भाषा बनी। ठाकुर जी वर्तमान परिवेश के गायक और गौनई के तौर तरीका से बेहद नाखुश रही ना। उनकर एगो लाइन में साफ कहले रहनी है कि आज अनपढ़ और गवार लोग भोजपुरी गायकी के बेपटरी कर देले बा। लोग भले ही केहू के हिट मानत हो, पर उनकरा नजर में आज के परिवेश में जे अनफिट बा उहे हिट बा, और जे हिट बा उ अनफिट बा। जौना के काम नइखे ओकरे बेसी दाम बा। दूध दही से महंगा बेचाता है जा जाम बा। भोजपुर कठिन भूमि भारत में एकर बसगरे हाला, ई अपना पानी पर सब दिन सगरो महंग बिकाला। मर्द रहले शमशेर की हो केहू यहाँ ना रहल पौआ, आ दैव जनस कहवा से अइले मर्द। ठाकुर जी ज्यादातर धार्मिक पुस्तक से प्रसंग के चयन करत रहली। वैसे महान व्यक्तित्व पर भोजपुरी भाषी काहे ना गर्व करी। भोजपुर के जवान के बखान होला, कौनो किताब में भोजपुर के गोरिया के आ बहुरिया के बखान नहीं के। लगातार तबीयत खराब रहला के बावजूद भी अपना शरीर पर ध्यान ना देलन, और लगातार गावत रहला के कारण उनका के लीवर सिरोसिस के गंभीर बीमारी जकड़ लेहलस। फिर भी उ कोनो परवाह ना कैले, जेकरा चलते साल 2012 में उनकर तबीयत बेहद खराब हो गई और उनका के कोलकाता के नामी कोठारी हॉस्पिटल में इलाज खातिर भर्ती करावल गई। डॉक्टर के सख्त हिदायत देला के बाद भी गाना गावल ना छोड़नी है। हॉस्पिटल से निकल के जैसे ही घर पहुंचनी है रियाज शुरू कर देनी है, गौनई करे लगनी है। गावे के तैयार हो पियार कोथिला कुमार भारी कैलऊ पकार हो बारी देलना माँ जधार से किनार पर उबार देला छुरी हो पुरन के हमें नाया लागल धार सान सार देखिना हमार नवकाया अवतार संसार देखिना। और तब तक गावत रहनी है जब तक कि बीमारी उनकरा पर हमला ना बोल देलस। 2014 में एक बार फिर उनकरा के एशिया के सबसे जानल मानल हॉस्पिटल एशियाई इंस्टीट्यूट ऑफ गैस्ट्रोएंट्रोलॉजी जौन की हैदराबाद में बा ओइजा भर्ती करावल गईल है। लेकिन वहाँ के ठान लेनी है कि वहाँ की जिंदगी छोड़ सकी ना, लेकिन गायकी ना। यह जिद और जुनून के साथ संघर्ष करत भोजपुरी गायकी के ई साधक जौन की करोड़ों दिल पर राज करे वाला और अनपढ़ श्रोता के रामायण और महाभारत के विद्वान बनाए वाला ई महान रचनाकार और गायक
5 मार्च 2014 के चलत डगरिया पीरा जाला पाँव हो, जोनियों से दूर बाबा लमुआ के गांव हो। आपन खुद के लिखल ई भजन गावत यहाँ के दुनिया के अलविदा कह देनी है। ठाकुर जी के दुनिया से गईला के बाद भोजपुरी आंचल के बहुत सारा प्रेमी लोगन के अजीब सुनापन महसूस होखे लागल। जौन लोग ठाकुर जी के गौनई सुनत रहे वो लोग यकीन नइखे कर पावत कि अतना जुनूनी गायक घन श्याम बोलबे तबाल पागल। अरे राधापति घन श्याम बोलबे तबलून में। अरे हरि बोल बोल रे, अरे मानवा रे हो। अरे हरि बोल बोल हो माना, हरि बोल बोल हो माना, हरि बोल बोल हो माना। अरे राधापति घन श्याम बोलबे तबलून मनवा। अरे राधापति घन श्याम बोलबे तबलून मनवा। अरे राधापति घन श्याम बोलबे तबलून